हैलो डियर स्टूडेंट्स असलम गुड मोर्निंग टू एवरी वन तव्हां कीअं आहियो उमेदु तव्हां ठीकु हूंदा मां आहियां आनंद कुमार अॼु तव्हांखे हिकु सुनहरी मौक़े जे बारे में ॿुधायां थो जेको पब्लिक स्कूल हैदराबाद में आहे सिंध स्कूल एजुकेशन स्कॉलरशिप प्रोग्राम ॿ हज़ार टेवीह चोवीह जेको फ़क़ति गवर्मेंट स्कूल्स ऐं सिंध एजुकेशन फाउंडेशन स्कूल्स जे ॿारनि लाइ आहे अहिड़नि क़ाबिल शागिर्दनि खां दरख़्वास्तूं घुराइजनि थियूं जेके संत सुबुह जा रिहाइशी हुजनि एजुकेशन स्कूल एजुकेशन ऐं लिटरेसी डिपार्टमेंट हुकूमत संत ऐं संत एजुकेशन फाउंडेशन जे स्कूलनि में हिन वक़्तु पंजे दर्जे में पढ़ी रहिया आहिनि ऐं उहे पोस्ट प्राइमरी जी तइलीम पब्लिक स्कूल हैदराबाद मां हासिलु करण जा क़ाबिलियत मैरिट जे बुनियाद जो ते कुल हिकु सौ ॾह स्कॉलरशिप जूं सीटूं छहें दर्जे खां तइलीमी साल ॿ हज़ार टेवीह ऐं चोवीह लाइ छोकिरियुनि ऐं छोकिरनि स्कॉलर ऐं बोर्ड तौर ते अचनि थियूं इहा अच ऐं इहा स्कॉलरशिप सांगढ़ शहीद बेनज़ीराबाद हैदराबाद टंडो अहमद खान टंडोलायर मटिआरी जामशोरो बदीन सजावल ठट्रा ऐं थरपारकर जी ज़रल न आहे जंहिंजी टेस्ट पब्लिक स्कूल हैदराबाद में एकवीह मई ॿ हज़ार टेवीह ते वरिती वेंदी हिन टेस्ट जो मटीरियल ऐं सॼो मवादु तव्हांखे चैनल ते मिलंदो त हुनजे करे चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कयो हर अपडेट तव्हां ताईं पहुची सिंध एजुकेशन फाउंडेशन जा अहम नुक़्ता इहो त सं एजुकेशन फाउंडेशन छहें दर्जे खां ॿारहें दर्जे ताईं मकमलु स्कॉलरशिप प्राम कंदी हिन स्कॉलरशिप तहत यूनिफॉम रिहाइश ताम सिखिया मवाद ऐं माउ वज़ीफ़ो ॾिनो वेंदो चूंड मकमलु तौर ते क़ाबिलियत जे बुनियाद ते हूंदी हाणे असां एलियत जे मयार जी ॻाल्हि कयूं था दरख़्वास्त गुज़ार लाज़मी तौर ते हिन वक़्तु पंजे दर्जे में पढ़ंदड़ु हुजे जेको सरकारी स्कूलनि या संध एजुकेशन फाउंडेशन जे स्कूलनि जो हक़ीक़ी शागिर्दु हुजे दरख़्वास्त गुज़ार सरकारी स्कूलनि या संद एजुकेशन फाउंडेशन जे स्कल स्कूलनि में घटि में घटि आख़िरी टे निसाबी साल पंजे दर्जे समेत पढ़ियो हुजे दरख़्वास्त गुज़ार जे वालद जो जमे साल मथे ॼाण ज़िलनि मां हुजणु घुरिजे जितां हिनखे दरख़्वास्त जमे कराइणी आहे दरख़्वास्त गुज़ार जी उमिरि अठावीह अप्रैल ॿ हज़ार टेवीह ताईं ॿारहं सालनि खां मथे न हुजे जी हा हाणे असां ॻाल्हि कयूं था डॉक्यूमेंट्स रिकॉर्ड घुरबल दस्तावेज़ एडमिशन फॉर्म लाइ मुकमल तौर ते भरियलु एडमिशन फॉर्म ते ॿददु ताज़ो पासपोर्ट साइज़ फ़ोटू अछे या नीरे बैकग्राउंड जो उहो लॻायो जनरल रजिस्टर जी आर सुफ़े जी लॻाए स्कूल जे हैडमास्टर हैडमास्तिराणी या स्कूल पार्टनर खां तस्दीक थियल फ़ोटू कॉपी हुजे शागिर्दु जो बेफ़ॉर्म वार जी डॉमिसाइल ऐं वालद जे शनाख़्ती कार्ड जी फ़ोटू कॉपी कार्ड न हुजण जी सूरत में दरख़्वास्त गुज़ार लाज़मी तौर ते नादरा में ऑनलाइन दरख़्वास्त ॾेई हुन जी रसीद जी फ़ोटू कॉपी जिमे कराए ऐं उन सां गॾु जेको पेड चालणु हूंदो आहे उनजी सिल्प या रिसैप्ट हुजणु लाज़मी आहे जी हा हाणे असां ॻाल्हि कयूं था दरख़्वास्त ॾियण जे तरीक़ेकार जी दाख़िला फाम एडमिशन फॉम जी फीस अठ सौ रुपिया आहे जेको वापसी न हूंदी दाख़िला फार्म हिन वेबसाइट डब्लू डबलू डबलू डॉट पी एस एच एस आई बी ए यू डॉट ई डी यू डॉट पी के या डॉट एस सी एफ ओ आर जी डॉट पी के ते मौजूदु आहे दाख़िला फार्म सभिनी घुरबल दस्तावेज़ समेत लाज़मी तौर ते मकमलु भरियो वञे नामकमलु फार्म क़बूलु न कयो वेंदो दाख़िला फार्म लाज़मी तौर ते लॻा स्कूल जो हैडमास्टर हैडमास्तरी या, या स्कूल पार्टनर खां तस्दीक थियलु हुजे अठ सौ रुपया सिंध बैंक जे हेठि ॼाणियल अकाउंट में डिपोज़िट स्लिप ज़रिए जमे कराए सघजनि था जेका सिंध बैंक कासमौद ब्रांच अकाउंट टाइटल ॾिनो पियो आहे ऐं आई बी ए ना हिन ते तव्हांखे जमे कराइणो पवंदो रसीद जी फ़ोटो कॉपी तव्हांखे फॉर्म सां गॾु मिलंदी हिन जी असांजी वीडियो जी डिस्क्रिप्शन में मौजूदु आहे उन ते डाउनलोड करे सघो था ता दाख़िला फार्म ऐं भरियलु चालान ऐं गुरबल दस्तावेज़ समेत प्रिंसिपल पब्लिक स्कूल हैदराबाद वटि जिमे कराया वेंदा ज़हन में रखो इन में डॉक्यूमेंट्स असांखे कहिड़ा कहिड़ा दा ज़रूरी आहिनि दाख़िला फार्म हिकिड़ी जी आर जी कॉपी बे फार्म जी कॉपी एन आई सी जी कॉपी ऐं अठ सौ रुपए जो रिसेप्ट जेका चालान हूंदो उहा ऐं इन सां गॾु ताज़ा फ़ोटू इहो सभु तव्हांखे प्रिंसीपल पब्लिक स्कूल हैदराबाद ॾे मोकिलिणा आहिनि अगरि असां ॻाल्हि कयूं इंटी टेस्ट जे हवाले सां इंटी टेस्ट मल्टीपल चॉइस कोश्चन सुवालनि ते मुश्तमिल हूंदी इहो सुवाल सन टेक्स्ट बुक बोर्ड जी किताबनि माना वेंदा ना। मज़मूननि में अंग्रेज़ी चालीह सैकड़ो रियाज़ी चालीह सैकड़ो ऐं जनरल साइंस टीह सैकड़ो शामिलु हूंदा दरख़्वास्त गुज़ारि रोल नंबर सिल्प पब्लिक स्कूल हैदराबाद मां टेस्ट खां हफ्तों पहरी या टेस्ट वारे ॾींहुं ते हासिल करे सघंदा इंटी टेस्ट पब्लिक स्कूल हैदराबाद पारण वरिती वेंदी यादि रखो जीअं तव्हांजी इहा एडमिशन सिल्प अपलोड थींदी त उनजी बि वीडियोस असां इन चैनल ते रखंदासीं उनजे करे बराए महिरबानी चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कयो जी हा हाणे कुझु अहम नोट आहे स्कूल छॾण जो सर्टिफ़िकेट पास सर्टिफ़िकेट दाख़िला वारे वक़्तु घुरबल हूंदा इंटी टेस्ट जे नतीजनि ऐं सीटनि जी दस्तयाबी जे बुनियाद ते ज़िलेवारु लिखत वारी मैरिट लिस्ट तयारु कई वेंदी कंहिं बि ग़लति या तस्दीक़ु न थियण जोगी मालूमात ॾियण ते सिंध एजुकेशन फाउंडेशन ऐं पब्लिक स्कूल हैदराबाद दरख़्वास्त रद्द करण जो हक़ु महफ़ूज़ रखे थी जी हा दरख़्वास्त गुज़ार खे चालान जेका अठ सौ रुपए जो उहो तव्हांखे संभाले रखिणो आहे कंहिं मालूमात लाइ हिननि नंबरनि ते तव्हां सूमरु खां छनि चहिर ताईं सुबुह बजे खां मंझंदि टे बजे ताईं राब्तो करे सघो था हिन स्कॉलरशिप में दरख़्वास्त आख़िरी तारीख़ अठावीह अप्रैल त बराए महिरबानी उहो स्टूडेंट्स जेको पंजे क्लास में पढ़ी रहिया आहिनि उन्हनि खे इहा टेस्ट में लाज़मी अप्लाए करायो ऐं इन हिन सुनहरी मौक़े जो वधि खां वधि फ़ाइदो वठो ऐं असां बि कोशिशि कयूं था अॻे साल बि असां तयारी कराई हुई ॿारनि खे हिन बारे बि असां ॿारनि खे भरपूर तयारी कराईंदासीं ऐं हिन चैनल ते हर क़िस्म जो गाइडेंस मटीरियल मौजूदु हूंदो जेको इंग्लिश में साइंस में ऐं में बि तव्हांजी वधि खां वधि रनमाई कंदो इन सां गॾु असांजे डिस्क्रिप्शन में बि काफ़ी वीडियोस मौजूदु आहिनि उनजो लिंक मौजूदु आहिनि जंहिंमें मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे टॉपिक जेको असां अॻे सेल करायो आहे उहो ई मटीरियल हींअर बि मौजूदु आहे तव्हां डिस्क्रिप्शन में वञी करे वीडियोस खोले पंहिंजे ॿारनि खे तयारी कराए सघो था त कोई बि कोश्चन्स हुजे त असांजो वाट्सअप ग्रुप जॉइन कयो या कमेंट कयो ऐं हिन चैनल जे ज़रिए तव्हांजी वधि खां वध रहनमाई थी सघे थी ऐं असांजी बि इहा भरपूर कोशिशि आहे ऐं ॿारनि खे वधि खां वधि फ़ाइदो थिए ऐं ॿारनि खे टेस्ट में सवलाई थिए